રાજ્યમાં અસામાજિક તત્વો સામે પોલીસ કલક વર્ણન અપનાવી રહી છે તેમ છતાં લુખા તત્વોને જાણે કાયદાનો કોઈ ડર જ નથી ત્યારે સુરતમાં તત્વોએ વધુ એક હત્યાને અંજામ આપ્યો છે ત્યારે આવો જાણીએ શું છે સમગ્ર મામલો આ ખાસ અહેવાલમાં સુરત શહેરમાં ફરી કાયદો અને વ્યવસ્થાની સ્થિતિ કથિત બની છે કાપોતરા વિસ્તારમાં ફરી હચમચાવી દે તેવી ઘટના સામે આવી છે નશો કરવા માટે રૂપિયા આપવાની ના પાડતા સત્તર વર્ષીય સગીરની ચપ્પુના ઘાજકી હત્યા કરી દેવામાં આવી છે જેને લઈ પરિવારજનો સહિત લોકોમાં ભારે આક્રોશ જોવા મળી રહ્યો છે ત્યારે વાત કરવામાં આવે તો પરસ કારખાનાથી ઘરે પરત ફરી રહ્યો હતો તે દરમિયાન પ્રભુ શેટ્ટી નામના લુખાએ નશો કરવા માટે પૈસા માંગ્યા હતા ત્યારે પરસે કહ્યું હતું કે મારી પાસે માત્ર દસ રૂપિયા જ છે જેથી પ્રભુએ તેની સાથે માથાકૂટ કરી ચપ્પુના ઘા ઝીકી હત્યા કરી દીધી હતી આરોપીએ પરેશને ચપ્પુના ઘા માર્યા બાદ આગળ જઈને રિક્ષા ચાલક સાથે પણ માથાકૂટ કરી હતી અને એને પણ ચપ્પુના ઘા માર્યા હતા ત્યારે રિક્ષા ચાલકને હોસ્પિટલમાં સારવાર અર્થે ખસેડવામાં આવ્યો છે હાલ પોલીસે આરોપી પ્રભુ શેટ્ટીની ધરપકડ કરી આગળની કાર્યવાહી હાથ ધરી છે इसमें आरोपी जो जो मुख्य आरोपी जो तो रेडी है जिसने चाकू मारा उसको हमने कल रात को विद इन फिफ्टीन मिनट्स उसको अरेस्ट कर लिया था हमारा जो हम एरिया में पेट्रोलिंग रखते हैं वॉच रखते हैं री स्टाफ के हिसाब से तो एरिया में हमने उसको आरोपी को पकड़ा फिफ्टीन मिनट्स के अंदर लेके आ गए और सेकेंड आरोपी जो है जिसने चाकू उसको दिया ऐसा जो स्टेटमेंट में आया तो उसमें हम उसको भी हमने अरेस्ट किया है अभी उसको धरपकड़ कर लिए और इसमें हम अपना पेपर वर्क और साइंटिफिक एविडेंस स्ट्रॉन्ग करके और पूरा पुरावा इकट्ठा करके हमने एक स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम भी बनाई है इसके लिए और वो स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम विदिन फिफ्टीन डेज हम इसका चार्जशीट करेंगे और विदिन चार्जशीट करके स्पेशल पीपी का निमुक करके हम इसमें फास्ट ट्रैक करवा के इसको सजा दिलाएंगे कोशिश करेंगे परिवार परिवार की क्या क्या मांग मांग है है परिवार की मांग है कि जो आरोपी है उसको फांसी की सजा हो आ, लेकिन फांसी का सजा देना हमारा काम नहीं है ये तो ऑनरेबल कोर्ट का काम का है हमारा काम जो है वो साइंटिफिक एविडेंस कलेक्ट करके उसको जल्दी से जल्दी सजा मतलब प्रोसेस करवाना और हम जो नए कायदे के जो है उसके ई साक्ष्य और बाकी जो स्टेटमेंट रिकॉर्ड होता है ऑनलाइन और साइंटिफिक एविडेंस एफ की विजिट वो सब सब हम करा रहे हैं और हम जल्दी से जल्दी इसमें चार्जशीट करके इसको फाइनल करेंगे और इसमें आरोपी को सजा दिलवाएंगे सर परिवार का आरोप है कि सामाजिक तत्व ज़्यादातर रहते हैं देखिए हमारे आ, हमारे पास ना कि ना ही पुलिस स्टेशन में और ना ही डी ऑफिस में या फिर कहीं पर भी ऐसी कोई रजुआत कोई एप्लीकेशन या किसी भी तरह की कोई रजुवात नहीं है जिस हम इस तरह का कोई अगर अभी आक्षेप कर रहा है कि हमने एक्शन नहीं लिया ऐसा नहीं है हम हमें कोई भी रजूआत मिलती है कुछ भी मिलता है हम उस पर एक्शन लेते हैं और ये जो आरोपी है इसको इसके पंद्रह बीस दिन पहले हम इस पर थी पगला लिया था हमने और वन फिफ्टी वन के तहत हमने इसको अरेस्ट भी किया था और हम एरिया में पेट्रोलिंग रखते हैं और जो भी कुछ है उसको करेंगे हम